बेद्दा लक्किरेन। एंगा पहलेन ती चाला आयो धर्मेस एंगन तेंगा लियस कि हे बेटी, नीन एन्देरगे एन इन्ना एंग्है आलस अरखी झरा ओना लियस, सैस ससुर ओना लियई, ख़ने उल्ला माख़ा एन सेवा पूजा नना लियन और रोज दिन चींख़ा लियन एन, रोज दिन एंग्है आसु अम्मे, एंग्है स्थान नू खतरा लिया और चुरखा लिया। होले आयो एंगन बआ लिया कि हे बेटी, एन्देरगे चींख़दी नीन, ए मनवा ख़द्द नीन एन्देरगे चींख़दी, एन निंग्है एड़पा पल्ली नू बरआ लक्किरेन, निंग्है हेद्दे बरआ लक्किरेन, निंग्है पद्दा खेप्पन ता आलारिन, जैत पर जैतैरिन, विश्वास चिआ गे, विश्वास नन्ता गे बरआ लक्किरेन, बअर की बरचा, एंगा गे अकय मा रहचा कि सचमुच नू एंग्है पद्दा नू सरना झंडा बरओ और सच्चा गही रूप नू एदओन बेटी निंगन बाचा और इन्ना बरचा और एदचा बआ लिया कि निंग्है पद्दन ता जैतैरिन पर जैतैरिन बेटी ओन्टा ओन्टा आलारिन एन विश्वास चिओन और विश्वास नन्तओन और जागरूक नन्तओन और जगाबओन बआ लिया। और अयंग चाला धरती आयो बआ लिया, उल्ला माख़ा चींख़दी बेटी, उल्ला माख़ा उलुख़दी नीन, इन्ना निंगन एरर की, निंग्है दुखन एरर की, निंग्है तपलीकन एरर की, इन्ना धर्मे धरती चाला आयोन बेटा, निंग्है एड़पा नू बरआ लक्किरेन, एंगा गे विश्वास मा लग्गा लिया कि एंग्है एड़पा पल्ली नू एन्दरा बरओन बअदी, मा बरओन बअदी, एंगा गे मल्ला एन्दरा हूँ लूर मल्ला आयो, बुद्धि मल्ला बआ लियन, लेकिन सचमुच नू आयो एंगन बाचा कि हे बेटी, निंगन इन्ना मनवा ख़द्दय, पद्दा खेप्पन ता ख़द्दय, इन्ना हुरमी कत्थन तिंगिया एंगन कि मनवा ख़द्दे, इन्ना मनवा ख़द्देन, इन्ना चाला टोंका चाला आयो बई कि इन्ना एंग्है शक्ति बहुत कोहा रई बेटी, एंग्है शक्तिन मनवा ख़द्दय, चिन्हा बोला लदय, लखा बोला लदय, एंग्है शक्तिन निम्है जिया नू, निम्है कया नू समाबआ बोला लक्करदय, और इन्ना नन्ना तरा भटकरआ लक्करदय, नन्ना समाज नू, नन्ना खोड़हा नू काला लक्करदय। मनवा ख़द्दे, नीन कभी चिंतन मंतन अमके नना बेटी, बअर की तैया, एंग्है रोगी बीमारी रहचा, एंग्है धौत बीमारी मना लिया, सब तनु ओन उल्ला एमा लियन, होले एंग्है खेबदा पल्ले सनपाती रोग ही मना लिया। चाला आयो जब से बरचकी रई, तब से 31 दिन ठंडा अम्मे गने एंगन एमतचा, मकिल एंग्है खेबदा मला, पल्ले हूँ एन्दरा हूँ सनसुन मा लगिया। चाला आयो गही धर्मेस गही दुआ गने 31 दिन सेवा नंजन, 31 दिन सेवा नंजका ख़ोख़ा नू 7 दिन गही उपास और पियास ख़क्खरा इमदम बअर की एन आयो बाबा होरमारिन फिर से जय धर्मेस, जय धरती चाला आयो, जय धर्मेस।